अभिषेक बाबा कहिलो भुवर भुवर बाले होरी लागे भुवर बाले होरी लागे भुवर भुवर बाले होरी लागे ए हला तारा लोग के बजावला से धर्म करम चले वाली बा अरे बबुआ के है यहाँ के अच्छा बबुआ के दादी के तरफ से बबुआ के भुआ के तरफ से लेकिन एक एमडी के तरफ से आइल बा यहाँ के ₹100 के पुरस्कार देता लोग बबुआ बबुआ के बधाई में ए तो भुवर भुवर अरे बल रे होरी लवा के अब भुवर भुवर स्टेट बचा के भाई दवाई खा के इतना छोटे लाल बारा बिगड़ल बारी सो समझावत नहीं कहिलो का ए कि बबुआ के मामी है महलो की रानी बबुआ के मामी है महलो की रानी बबुआ के मामी है महलो की रानी देखा फिर है सोनू भैया के लाग गल है दिल में चोट यही से निकाल दिले 2 गो 10 का नोट ऊपर चल जाई ऊपर हाँ ऊपर चल जाई तो ठीक रहे अभी आयरन है तनी देर के बाद है आशा तो यही भरनू बा कहिलो कि बबुआ के मामी है महलो की रानी बबुआ के मामी है महलो की रानी पापा हवे जिमती होरी लगा के पापा हवे जिमदार होरी लगा के पापा हवे जिमदार होरी लगा के पापा हवे जिमदार होरी लगा के बबुआ कि बबुआ के मामी हई अरे महलो की रानी तो बबुआ के मामी हई महलो की रानी बबुआ के मामी हई महलो की रानी बबुआ के मामी हई महलो की रानी मामा हवे जिम्मेदार होरी लवा के
का लगा के कहेला कैसे कैसे बबुआ कैसे कि अरे बबुआ के मौसी अरे होइया मर पाली अमर पाली ए भाई हमने के कहे के फर्ज हो हाँ जी अमर पाली है मौसी कहे के बबुआ के जे पापा बारे हमने के भाई हमें हाँ हाँ तो उनका मौसी के भले उनका ससुराल में आयल बने सो तो मौसी के कहल फर्ज हो बनता बबुआ का मौसी अमर पाली लगेली हाँ मौसी कहाँ बड़ी तो बबुआ का मौसी लोग के आवे के चाहे कम से कम आई मौसी जी तू मौसी का लब का है चिया तरह भाई अच्छा तू हूँ भाई है ना सोनू भाई के कहिलो का ए कि अरे बबुआ के मौसी अरे भैया अमर पाली ए तो मौसा हवे जिम्मेदार मौसा हवे जिम्मेदार रे होरी लगे मौसा हवे जिम्मेदार रे होरी लगे मौसा हवे जिम्मेदार रे होरी लगे है ने वो है ने आओ हैंगे धरे आओ नाच नहीं खम मारे के हे तरह जैसे वो लोग नाचेला हाँ वही हमारे के यहाँ तू है ने कैसा बबुआ ए कि अरे मौसा हवे जिम्मेदार रे लगे वो ध्यान दो आ मौसा हवे ब्यास का नचनिया के सेटिंग बा यहाँ के लोग के तरह बड़ाई करेला के तरे यहाँ के लोग ए बबुआ सालियों से सेटिंग बा लखन भैया यहाँ के लोग के तरह बड़ाई करत हो के तरे ए कि अरे बबुआ के नानी अरे होई महलो की रानी ए तो बबुआ के नानी होई महलो की रानी बबुआ के नानी है महलो की रानी बबुआ के नानी है महलो की रानी हाँ नमो भैया ओ भाई ये दियर में सूरज भाई अच्छा सूरज भाई के हे सूरज को रुपया दिले बारे मित्र हवे ही हो सूरत टू हवे वो बड़ी बड़ी रुपया के पुरस्कार एहू कलाकार लोग के मिल रहल बा हमरो मिल रहल बा आने जाए ऊपर के खत्म हो जाओ फिर हमरा रुपया मिलल बा भाई लौटा के ना ले जाला छीना तरह का है भाई सब धन तो ताहरे हो वहाँ के कौन है कि वहाँ के हाथ में देता नहीं ब्याज दिया तू ले ली अच्छा ठीक तो ई जानते न रहने कि अरे बबुआ के नानी होई महलो की रानी ए तो नाना होलो जिम्मेदार होरी लगे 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 भुवर भुवर बाल रे होरी उहाँ के लोग बड़ाई कैसे करत हो उहाँ के लोग अच्छा हाँ
हम कहम कि सोनू भैया के धर्म पत्नी के हाथ से रुपया मिले के चाहिए तब न रुपया सवारत भय हाँ हाँ ई तो बात भूलाइए कर याद करा दी हाँ सोना भइल बा तो सोना मिले के चाहे वो लोग सोचता नहीं कि एक आदमी के थोड़े ना दे दिए सब केहू के न दिया तीनों बेकअप सोचता लोग कि नोच के चल जाई ना भगलो पिटाइबा तू बाबू पिटा और कहता लोग का हो उहाँ के लोग बड़ाई करत होई ए कि अरे बबुआ के दादी अरे है महलो की रानी ए तो बबुआ के दादी है महलो की रानी बबुआ के दादी है महलो की रानी दादा हलो जिम्मेदार दादा हलो जिम्मेदार होरी लगा के